presented by Mitwa Films Delhi. बोलो बोलो शेरा वाली मैया की डीजे राजू फरीदा घर को बोले अइबू हमारा थावे वाली माई घर को बोले अइबू हमारा शेरा वाली माई माइयो के माई हऊ माइयो के माई हऊ दुख के दवाई घर को बोले अइबू हमारा जोता वाली माई घर को बोले अइबू हमारा शेरा वाली माई घर को बोले अइबू हमारा शेरा वाली डीजे राजू फरीदा सब लोग करहतावे तोहर इंतजार हो सब लोग करहतावे तोहर इंतजार हो पावेला दर्शनवा माई पूरा संसार हो नवदी न भूखब हो नवदी न भूखब हो चरनिया में जाई घर को बोले अइबू हमारा ए दुर्गा माई घर को बोले अइबू हमारा थावे वाली माई डीजे राजू फरीदा राइटर अशोक रोशन लिखले बा भजनिया राइटर अशोक रोशन लिखले बा भजनिया भोला धमल माई फेर तू नजरिया मुन्ना चंदन देले मुन्ना मिलन देले पंडाल के सजा